इस विश्वविद्यालय के कुलाधिपति के रूप में मुझको मिले हुए अधिकार से मैं आप सबको इस आशा के साथ उल्लेखित उपाधि प्रदान करता हूं कि आप भविष्य में उसकी यथार्थता सिद्ध करेंगे। साथ ही इस अवसर पर योग्यता पात्र किंतु अनुपस्थित विद्यार्थियों को भी उल्लेखित उपाधि प्रदान करता हूं। Now, the Assistant Registrar of Navsari Agricultural University will place the register of degree recipients before Sri Acharya Devraj ji, Honorable Governor Sri of Gujarat and Chancellor of the University, for his signature in his office at Gandhinagar. Okay. All the graduate and postgraduate students are requested to take their seats. Now moving ahead in the program, before we get enriched with the empowering convocation address by our chief guest, let me raise your expectation bars with a bird eye view of this towering personality of our chief guest, Sri Kiranbhai L. Patel. Friends, our legendary Gujarati kathakar Sri Morari Bapu used to say that વ્યક્તિ શું છે એ મહત્વનું નથી પણ વ્યક્તિ માં શું છે એ બહુ મહત્વનું છે. એટલે જો હું માત્ર એમ કહું કે our chief guest Sri Kiranbhai L. Patel is the joint managing director of ASPI Agricultural Research and Development Foundation Mumbai, then it would be total injustice to his multifaceted personality. हालांकि मेरा ये भी मानना है कि प्रतिभाएं पहचान की मोहताज नहीं होती है, उनका व्यक्तित्व ही स्वयं एक परिचय होता है. એટલે જ તો કહેવાનું મન થાય કે પરિચય છે દેવોને મંદિરમાં તમારો ને મસ્જિદોમાં તમને ખુદા ઓળખે છે. નથી તમારું વ્યક્તિત્વ છાનું અહીં કોઈથી, કિરણભાઈ તમારા સત્કાર્યોથી તમને બધા ઓળખે છે. A very successful entrepreneur and a very good photographer by passion, Sri Kiranbhai L. Patel is a commerce graduate from the world-renowned Maharaja Sayajirao University of Baroda and a proud management degree holder from California, USA. He has transformed the largest agricultural spraying equipment company of India, that is Messrs American Spring and Pressing Works Limited, Mumbai, popularly known as ASPI Group of Companies, into a cash-rich company. With professional experience spanning over 3 decades, he has significantly contributed to many social and educational institutions as a trustee. He has widely traveled in US, Europe, East and Central Africa, Middle East countries, Far Eastern countries, Japan, and obviously every reach and corner of our worthy nation, India as well. Look at his versatility. He is fond of writing short stories, listening to instrumental music, reading and photography. And let me share one incident. જ્યારે આપણા કૃષિ વિશ્વવિદ્યાલયના કુલપતિ પદે ડૉક્ટર ઝેડપી પટેલ સાહેબની નિયુક્તિ થવાના સમાચાર આપણને ઇલેક્ટ્રોનિક મીડિયાના માધ્યમથી મળી ગયા. ત્યારબાદ 5-6 દિવસ પછી સત્તાવાર રીતે સાહેબ આપણને મળ્યા. પરંતુ તે જ દિવસે ઇલેક્ટ્રોનિક મીડિયાના માધ્યમથી મુંબઈ ખાતે બેઠેલા શરદભાઈને જાણ થતાં એમણે તાત્કાલિક દોડાવ્યું કે આપણા માદરે વતન બિલ્લી મોરાનો કોઈ છે જાણીતો વ્યક્તિ કે જે કૃષિ વિશ્વવિદ્યાલયના કુલપતિ પદે આરૂઢ થવાના છે. અને એમણે કિરણભાઈને મારતી ગાડીએ દોડાવ્યા અને 32 લક્ષણો ધરાવતા આપણા કુલપતિશ્રીને સૌ પ્રથમ શુભેચ્છા સંદેશ 32 ગુલાબના પુષ્પોવાળું પુષ્પગુચ્છ આપીને કિરણભાઈએ એ શુભકામનાઓ આપી હતી. એવા આપણને આજે મુખ્ય મહેમાન મળ્યા છે. હું એમને આગ્રહ કરીશ કે આ દીક્ષાંત પ્રવચન આ અમારા વિદ્યાર્થીગણ અને સર્વે ઉપસ્થિતને સંમોહિત કરો દીક્ષાંત પ્રવચન દ્વારા. સર્વપ્રથમ તો મેહુલભાઈ તમારો ખૂબ ખૂબ આભાર કે તમે બહુ સારા શબ્દોમાં મારું વ્યક્તિત્વ લોકોને જણાવ્યું.
Honorable Governor of Gujarat and Chancellor of Navsari Agriculture University, Acharya Devvrat ji, Honorable Minister of Agriculture and Animal Husbandry, Raghavji Bhai Patel, Vice Chancellor Jina Bhai Patel, Dr. H.V. Pandya, Registrar of the University, members of the Board of the Management and Academic Council, officers, teachers, students, and staff members, representative and press and media, and ladies and gentlemen. With great honor and proud, I address this gathering at this convocation function of vibrant University of Gujarat, which has achieved name and fame in the country. I need not elaborate what the university has done because we have already heard Jina Bhai as well as Mehul Bhai has given us wide information about the university and its achievement. It is pleasure to be a part of this function for me, and I appreciate the invitation extended to me by Jina Bhai and the university officials to be here at this function. I am grateful to them. I appreciate the dedication and sincere efforts of the faculty members of university in educating, guiding, and mentoring and preparing the students to achieve their degree and build their careers. I am confident that the knowledge that you have acquired, the students, this university will help you build the careers and challenge the future of your career. Today, as you leave this biggest takeaway, it will not be your marks or degree, but it will be your experience, your learning, your relationship, and the knowledge that you have gathered at this university will help you achieve many more successes in your life. I am glad that under the able leadership of your Vice Chancellor, Dr. Jina Bhai Patel, the university is rapidly diversifying to meet the growing demand of the day and introducing many new courses to benefit the farmers and the new entrants in agriculture. We at ASPI Foundation are proud of our more than 25 years of relationship with the university and have been closely witnessing the growth and the development of the university. It is the most happening place for students and farmers. For overall development of the agriculture, ASPI Foundation and the Navsari campus of the Gujarat Agriculture University have come together with the establishment of first of its kind, ASPI College of Horticulture and Forestry. Overall, over the time, this bond strengthened and leading to the establishment of ASPI Agri-Businessman Institute of Navsari and ASPI Sakilam Biology Technology Institute at Surat, Surat. And I am happy to announce that we have one more college at Porbandar, which is going to be known as ASPI ASPI Agriculture College under the University of Junagadh. The college, the building is nearly completion. The interior work is going on, and it will be soon be inaugurated. So thus, ASPI has its to credit about 5 colleges in agriculture in Gujarat. To my student friends who have achieved the degree and they are now, coming to the building up their future, I have 2 mantras to give to them. The first mantra is, a person is not useless. A person is not useless. He or she uses himself or herself less, and therefore he is useless. So God has given everything to all of us, and it depends on how best we use what we have. So better use yourself to the fullest potential with full dedication to be successful in the life.
And the second mantra that I would like to give to you is crazy people make history. Crazy people make history and wise read history. So be crazy as possible, be as crazy as possible to achieve what you want to achieve in life. तब तक लगे रहो मुन्ना भाई. मतलब कोई भी चीज़ हमको करना है तो हमको इसके पीछे लगना पड़ेगा, इसके पीछे हमारा पागलपन होना चाहिए. और मैं आशा करता हूँ कि जीना भाई को देख के आप सब जो भी डेवलपमेंट लिया हुआ है वो देख के, और उनकी जो कैरियर में उन्होंने जो डेवलपमेंट किया है, एक छोटा केसली जैसा गांव से उभर के वघई का जो पूरा एग्रीकल्चर कॉलेज का कॉम्प्लेक्स उन्होंने उपस्थित किया और बाद में यहाँ ज्वाइन किया, उनको देखते हुए मैं समझता हूँ कि जैसे वो लगे रहे वैसे आप भी लगे रहो और भविष्य में आप भी कुछ पाके बनो. दूसरा एक चीज़ मैं आपको बताना चाहूँगा स्टूडेंट्स को कि आपको पता होगा कि हम लोग हर साल एग्रीकल्चर में 3 अवार्ड देते हैं. एक हॉर्टिकल्चर में देते हैं, एक रेनफेड क्रॉप में देते हैं और एक वुमेन एंगेज इन एग्रीकल्चर को हम अवार्ड देते हैं. तो हमारे आज तक करीबन 67 अवार्डीज़ है और ज़्यादातर लोग ने अपने एक्सपीरियंस से दुनिया को कुछ कर दिखाया है. मैं आपको एक छोटा सा एग्जांपल देता हूँ कि यहाँ से करीबन 150 किलोमीटर दूर वानगांव करके एक जगह है, वहाँ का एक बच्चा 24 ईयर्स ओल्ड, आज से 3 साल पहले जब वो 24 साल का था, ही वॉज अवॉर्डेड विद एसपी LM पटेल फार्मर ऑफ द अवार्ड. और वो बच्चे ने जब ही हमने अवार्ड दिया था तभी 15 से 18 टन कैप्सिकम हर रोज़ का प्रोड्यूस करता था और आज की तारीख में वो 20 से 25 टन करता है. खुद की 40 एकड़ ज़मीन है जिसमें चीकू है और चीकू का जो आमदनी उसको मिलता है वो जब भी कैप्सिकम की आमदनी नहीं मिलता है तभी मिलता है, क्योंकि कैप्सिकम 8 महीने का क्रॉप है और ये जो है उसको 4-5 महीने का क्रॉप मिलता है. मतलब पूरा साल कुछ कमाई होने के लिए खुद की ज़मीन खाली 40 एकड़ है, बाकी का 80 एकड़ जो ज़मीन है वो उसने लीज पे ली हुई है. टोटल 120 एकड़ ज़मीन उनके पास आज है और आज का उनका प्रोडक्शन 20 से 22 टन पर डे कैप्सिकम उगाता है. उसमें 3 वैरायटी है, ग्रीन है, येलो है एंड रेड है. और वो हर रोज़ मतलब प्रोड्यूस करके बेचता है. प्लस उसके पास 250 लोग काम कर रहे हैं, सब बाहर के मज़दूर है और उनको रहने के लिए उसने सुविधा वहाँ उपलब्ध की है. प्लस उसके पास आज की तारीख में 3 व्हीकल है, मतलब 3 कार है और 2 मोटरसाइकिल है. और वो अपना माता पिता का एकलौता बेटा है और आज उसकी उम्र 28 साल है. तो मैं इतना ही कहना चाहता हूँ, जो आप लोग यहाँ से डिग्री लेके अवार्ड लेके जा रहे हैं उनको, कि आप भी इतने पढ़े लिखे होने के बाद एक प्रसाद जैसा कॉलेज ड्रॉप आउट लड़का इतना काम कर सकता है तो आप लोग तो क्या नहीं कर सकते हो. तो मैंने कल पूरा दिन यहाँ मैं था और मैंने यहाँ जो फैसिलिटी देखी वो देखने के बाद मैं ये ज़रूर कहूँगा कि यहाँ से जो बच्चा निकलेगा ना वो यहाँ से इतना सीख के जाएगा कि मैं नहीं समझता हूँ कि उनके लिए ज़िंदगी में कोई रुकावट आ सकती है. इतना नॉलेज यहाँ से हासिल करके जाते हैं. मैंने कल आपका बनाना का सेंटर देखा, रिसर्च सेंटर देखा, आपका बाम्बू का देखा, आपका फूड प्रोसेसिंग यूनिट देखा. ये देखने के बाद कल मैंने अपने खुद ने तय किया कि बहुत सारी चीज़ यहाँ खाने की जो आप लोग ने यहाँ डेवलपमेंट की है तो उसमें से बहुत सारा लोग अपना खुद का व्यवसाय कर सकते हैं. मैंने टिम्बड़े साहब का फार्म भी देखा है, उन्होंने भी जो यहाँ वेजिटेबल बेल्ट में जो काम किया है वो बहुत बढ़िया है और काफ़ी फार्मर लोग उनसे उत्साहित हुए और आज आमदनी अच्छी पैदा कर रहे हैं. तो मैं जो यहाँ से ग्रेजुएट होकर निकल रहे हैं उनको एक ही चीज़ कहना चाहूँगा कि आप भी कुछ गवर्नमेंट जॉब करने का या कोई जगह पे नौकरी करने का
चीज़ हाथ दिमाग में रख के मत जाइए, लेकिन आप खुद कुछ करो, खुद कुछ एक एंटरप्रेन्योर बनो, खुद एक स्टार्टअप चालू करो, तो यूनिवर्सिटी को भी वो अच्छा लगेगा. दे विल फील प्राउड ऑफ यू, योर पेरेंट्स विल फील प्राउड ऑफ यू रादर देन यू जॉइनिंग समवेयर एंड वर्किंग फॉर समबडी. ये मैं आप सबसे आज के दिन ये कहना चाहूँगा. और आखिरी में मैं यूनिवर्सिटी से कहना चाहूँगा कि अभी हम एक कोर्स डिज़ाइन कर रहे हैं स्टूडेंट्स के लिए कि आपकी पढ़ाई होने के बाद ये हम एक वर्कशॉप अरेंज करेंगे करीबन 2 महीने का. उसमें बार बार आपको बुलाए जाएंगे एंड जो फील्ड के वेरियस फील्ड के एक्सपर्ट हैं उनके साथ आपका इंटरेक्शन कराएंगे ताकि वी मेक यू आ रेडी एंटरप्रेन्योर. ये हमारा एक कोर्स हम डिज़ाइन कर रहे हैं विथ एजुकेशन वर्ल्ड के साथ, जिसकी बात मैंने जीना भाई से भी की हुई है और उन्होंने भी कहा है कि अगर आपका ये नक्की होता है तो मैं आपको यहाँ पे जो भी सुविधा आपको चाहिएगा वो दूंगा. तो इससे स्टूडेंट को काफ़ी बेनिफिट हो सकता है. तो ये एक हम करने जा रहे हैं. और आखिरी में मैं एक ही चीज़ कहूँगा आप सबसे, माई बेस्ट विशेस टू ऑल द स्टूडेंट्स एंड आई विश that they excel in their life, and should they need any help from our foundation, we are prepared to extend any kind of help that they need. Thank you very much. Thank you so much, sir, for your very encouraging, inspirational and thought-provoking convocation address. All present here and all those who have joined through the virtual mode have been greatly benefited by your invaluable insights. Your choicest pearls of wisdom will surely benefit our students in crystallizing their thought process, in understanding their roles in macro perspective. You rightly mentioned, as our Honorable Prime Minister Sri Narendra Modi ji also insists that instead of becoming a desperate job seeker, our youth should become a proud job creator or job giver. So let's move ahead. આપ સૌ જાણો છો તેમ આજના 17મા વાર્ષિક પદવીદાન સમારોહમાં આપણા અતિથિ વિશેષશ્રી તરીકે કૃષિ રાજ્યના કૃષિકારો, કૃષિ યુનિવર્સિટીઓ, પશુપાલકો અને પાંજરાપોળના ટ્રસ્ટીઓ માટે સદાય હકારાત્મક અભિગમ થકી તેઓના હિતાર્થે સદૈવ પ્રયત્નશીલ એવા માનનીય મંત્રી શ્રી કૃષિ, પશુપાલન અને ગૌ સંવર્ધન વિભાગ ગુજરાત રાજ્ય ગાંધીનગરથી શ્રી રાઘવજી પટેલ સાહેબ ટેકનોલોજીના યુગમાં કદમતાલ મિલાવીને આપણને ઓનલાઈન માધ્યમથી પ્રેરણાદાયી શુભેચ્છા સંદેશ આપશે. તો શ્રી રાઘવજી પટેલ સાહેબને નમ્ર વિનંતી. મારા નમસ્કાર. યુનિવર્સિટીના 17મા પદવીદાન સમારંભના અધ્યક્ષશ્રી અને યુનિવર્સિટીના કુલાધિપતિ માનનીય રાજ્યપાલ શ્રી આચાર્ય દેવવ્રતજી, समारंभना मुख्य मेहमान श्री किरणभाई पटेल, जॉइंट मैनेजिंग डायरेक्टर एसपी एग्रीकल्चर रिसर्च एंड डेवलपमेंट फाउंडेशन मलाड मुंबई, नवसारी कृषि यूनिवर्सिटी कुलपति डॉक्टर जेपी पटेल, राज्य ने अन्य कृषि यूनिवर्सिटीओ कुलपतिश्रीओ, कुल सचिव श्री डॉक्टर एचवी पंड्या, यूनिवर्सिटी नियामक मंडल, विद्या परिषद, संशोधन परिषद અને વિસ્તરણ શિક્ષણ પરિષદના સૌ સદસ્યશ્રીઓ, કૃષિ બાગાયત, ફોરેસ્ટ્રી, કૃષિ ઇજનેરી, એગ્રી બિઝનેસ મેનેજમેન્ટ, એગ્રી બાયોટેકનોલોજી કોલેજોના ઉપસ્થિત આચાર્યશ્રીઓ, યુનિવર્સિટી અધિકારીશ્રીઓ, આમંત્રિત મહેમાનો, કૃષિ વૈજ્ઞાનિકો, પ્રેસ અને મીડિયાના પ્રતિનિધિશ્રીઓ, पदवी मेळवनार स्नातक और अनुस्नातक विद्यार्थियों, भाईओ और बहनों, आज नवसारी कृषि यूनिवर्सिटी आंगणे आ शिक्षण विकासना मंगलमय प्रसंगे सौ प्रथम ऐतिहासिक दांडीकूटना विश्वकर्मा और देशनी आजादीना लड़वैया एवा युग विभूति पूज्य महात्मा गांधीजी तथा सरदार वल्लभभाई पटेल ने याद करी तेमने सादर प्रणाम करूं छूं. पदवी मेळवણીને शिक्षण पूरु करना तथा स्वर्ण चंद्रक मेळवनार
તમામ વિદ્યાર્થી ભાઈ બહેનોને હું ખૂબ ખૂબ અભિનંદન પાઠવું છું. તેમજ ઉજ્જવળ ભવિષ્ય માટે આપ સૌ વિદ્યાર્થીઓને મારી હૃદયપૂર્વકની શુભેચ્છા પાઠવું છું. મિત્રો, કૃષિ ક્ષેત્રે હાલ અનેક પડકારો છે. તેમ છતાં દેશના અગત્યના પાકો કપાસ, મગફળી, શેરડી, દિવેલા, તલ, જીરું, ઈસબગુલ તેમજ દૂધ ઉત્પાદનમાં ગુજરાત પ્રથમ હરોળમાં અને ફળો અને શાકભાજીના ઉત્પાદકતામાં બીજા ક્રમે છે. તે આપણા સૌ માટે ગૌરવની વાત છે. માનનીય પ્રધાનમંત્રી શ્રી મોદી સાહેબ ખેડૂતની આવક બમણી કરવાના લક્ષ્ય સાથે પીએમ કિસાન યોજના, ભારતીય પ્રાકૃતિક કૃષિ પદ્ધતિ પ્રોગ્રામ, પ્રાકૃતિક ખેતી, પ્રધાનમંત્રી ફસલ વીમા યોજના, પ્રધાનમંત્રી સિંચાઈ યોજના, સોઇલ હેલ્થ કાર્ડ જેવી અનેક યોજનાઓ દ્વારા ખેડૂતોના વિકાસ માટે સતત પ્રયત્નશીલ છે. નવીન ટેકનોલોજી વિકસાવવામાં આ યુનિવર્સિટી નોંધપાત્ર કામગીરી કરી રહી છે. ગયા વર્ષમાં આ વિસ્તારના વિવિધ પાકોની કુલ 13 જેટલી નવી જાતો અને 59 જેટલી ખેડૂત ઉપયોગી ભલામણો આ યુનિવર્સિટીએ આપેલ છે. દક્ષિણ ગુજરાતની સુગર ફેક્ટરીઓમાં ખૂબ જ પ્રચલિત વધુ ખાંડના ટકા ધરાવતી અને વધુ ઉત્પાદન આપતી શેરડીની નવી જાત વિકસાવવામાં આવી છે. તેમજ સુધારેલા જાતોનું બિયારણ, ટીસ્યુ કલ્ચર રોપા, શેરડી, એક આંખ ટુકડા, ફળઝાડની કલમો, રોપાઓ અને દારૂ, રોપાઓ અને ધરું બનવાના રોપાઓમાંથી તૈયાર કરેલ નોવેલ સેન્દ્રીય પ્રવાહી પોષક તત્વો, નોરોજી ફળમાખી ટ્રેપ, જૈવિક ખાતર પેદા કરીને ખેડૂતોને પૂરું પાડવામાં આવેલ છે. તેનો હું સહર્ષ નોંધ લઉં છું. કેળના થડમાંથી મૂલ્યવાન વિવિધ બનાવટો પૈકી નોવેલ સેન્દ્રીય પ્રવાહી પોષક તત્વો તૈયાર કરીને તેની પેટર્ન કરાવવામાં આવેલ છે. આ ટેકનોલોજી દ્વારા કેળની ખેતી કરતા ખેડૂતોને વધારાની આવક મેળવવાનો એક નવો જ રાહ ચીંધેલ છે, જેની દેશના નીતિ આયોગે પણ નોંધ લીધી છે. કોરોના વાયરસના કપરા કાળમાં પણ દેશવાસીઓની અનાજ અને દૂધની જરૂરિયાતને પહોંચી વળવા બદલ જગતના તાત અને પશુપાલકોનો હું આભારી છું. ગ્રામ્ય સ્તરે ખેડૂતોને ખેત સામગ્રીના વેચાણની સાથે તેના યોગ્ય ઉપયોગની સાચી જાણકારી મળી રહે એ માટે રાજ્ય સરકાર દ્વારા ઇનપુટ ડીલર સર્ટિફિકેટ કોર્સ શરૂ કરવામાં આવેલ છે. વધુમાં ફર્ટિલાઇઝર ડીલર્સ અને પેરાસાઇટ ડીલર્સ માટે, પેસ્ટિસાઇડ ડીલર્સ માટે પણ સર્ટિફિકેટ કોર્સ શરૂ કરવામાં આવેલ છે. નવીન ટેકનોલોજી ખેડૂતો સુધી પહોંચાડવા માટે રાજ્ય સરકારની બહુવિધ યોજનાઓની સાથે આ યુનિવર્સિટી દ્વારા ભારત સરકાર પ્રેરિત ખેડૂતલક્ષી નેશનલ ફ્લેગશિપ મિશન મોડ કાર્યક્રમો અંતર્ગત પણ વિવિધ પ્રવૃત્તિઓનું આયોજન કરવામાં આવેલ છે. નવસારી કૃષિ યુનિવર્સિટી, નવસારી આત્મા પ્રોજેક્ટ, ગુજરાત રાજ્ય અને પ્રાકૃતિક ખેતી સંયોજક સમિતિના સંયુક્ત પ્રયાસથી તારીખ 25 થી 27/12/21 દરમિયાન 3 દિવસીય સુભાષ પાલેકર પ્રાકૃતિક કૃષિ તાલીમ કાર્યશાળાનું આયોજન દાંડી ખાતે કરવામાં આવેલ હતું. નવસારી કૃષિ યુનિવર્સિટીની ભલામણ કરેલ ટેકનોલોજી ખેડૂતો અપનાવે તે માટે વર્ષ દરમિયાન યુનિવર્સિટી દ્વારા અલગ અલગ માધ્યમથી ખેડૂતોને કૃષિ વિષયક માહિતી મળી રહે એ માટે પ્રયત્ન કરવામાં આવેલ છે. પરિણામે આ યુનિવર્સિટીના કાર્યક્ષેત્ર વિસ્તારના ખેડૂત વિરેન્દ્ર કુમાર બી દેસાઈને ભારત સરકાર તરફથી IARI ફેલો એવોર્ડ 2021 અને જગજીવન રામ અભિનવ કિસાન પુરસ્કાર તેમજ અરુણભાઈ જસમતભાઈ પટેલને પંડિત દીનદયાળ ઉપાધ્યાય અંત્યોદય કૃષિ પુરસ્કાર પ્રાપ્ત થયેલ છે. આવી ગૌરવશાળી સિદ્ધિના સાચા હકદાર ખેડૂતો અને કૃષિ વૈજ્ઞાનિકો છે, જેઓને આ પ્રસંગે હું ખાસ અભિનંદન પાઠવું છું. ભારતીય સંસ્કૃતિમાં પદવીદાન સમારંભ એ ઋષિ પરંપરાની એક આગવી ધરોહર છે, જેમાં વિદ્યાર્થીઓ પોતાના જ્ઞાનમય તપ અને શિક્ષણ સાધનાનું અમૂલ્ય ફળ પ્રાપ્ત કરે છે અને જન સંકલ્પ સાથે પોતાની કર્મભૂમિમાં પદાર્પણ કરે છે. વિદ્યાર્થીઓને આ મુકામ સુધી પહોંચાડવા માટે
નવસારી કૃષિ યુનિવર્સિટીના કુલપતિ શ્રી, અધ્યાપકગણ અને કૃષિ વૈજ્ઞાનિકોને આ પ્રસંગે હું હાર્દિક અભિનંદન આપું છું. આપણો દેશ વર્ષ 2022માં આઝાદીની ઉજવવા જઈ રહ્યો છે, ત્યારે આજ વિદ્યાર્થી કાળ પૂર્ણ કરનાર વિદ્યાર્થીઓમાંથી કેટલાક પોતાની જાતને સારા કૃષિ વૈજ્ઞાનિકો તરીકે સ્થાપિત કરશે અને ખેડૂતોની આવક બમણી કરવાના માનનીય વડાપ્રધાનશ્રીના આહવાનને સાકાર કરવાના કાર્યોમાં સહભાગી થશે એવો મને વિશ્વાસ છે. આજે પદવી અને મેડલ મેળવનાર તમામ વિદ્યાર્થીઓ ખૂબ આગળ વધે, આપણા રાજ્ય અને રાષ્ટ્રના કૃષિ વિકાસમાં સહભાગી બને તેવી ઈચ્છાઓ સાથે મારી શુભેચ્છાઓ પાઠવું છું. આપ સૌ જીવનમાં આ મહત્વના તબક્કામાંથી પસાર થઈ આજે જીવનના નવા તબક્કામાં જ્યારે દાખલ થઈ રહ્યા છો, ત્યારે નવી સફરના ખેડાણ માટે આપ સૌને મારા હાર્દિક અભિનંદન પાઠવું છું. આપણે સૌ નવજીવનની શરૂઆત માટે કોઈ પણ છડે મોડા નથી હોતા. જાગ્યા ત્યારથી સવાર ગણી શૈક્ષણિક જીવનની સફળતા અને નિષ્ફળતાને ભૂલીને આવતી કાલથી એક નવા જીવનની શરૂઆત કરો. ઝવેરચંદ મેઘાણીએ કહ્યું છે કે ઘટમાં ગોળા થનગને આતમ વિંજે પાંખ, અણગી ઠેલી ભૂમ પર યૌવન માંડે આંખ. રાષ્ટ્રીય શાયરે આ પંક્તિમાં યૌવનના ઉત્સાહ, જોમ, સપના ને તેને સાકાર કરવાની દ્રષ્ટિની વાત કરી છે. આ યુવાની એટલે સાહસ ખેડવાનો અને પડકાર ઝીલવાનો તબક્કો. તમારા સૌનો આ તબક્કો શરૂ થઈ રહ્યો છે. તમામ યુવાન મિત્રોને મારી ખાસ વિનંતી છે, જીવનની પાઠશાળામાં મળેલી તમામ તકોનો ફાયદો ઉઠાવો. સ્વામી વિવેકાનંદે કહ્યું હતું કે મને 100 ચારિત્રવાન દઢ મનોબળવાળા યુવાનો આપો, હું સમગ્ર રાષ્ટ્રની કાયા પલટ કરી બતાવીશ. આજે આપણા રાષ્ટ્રને આવા સશક્ત યુવાનોની જરૂર છે. માનનીય વડાપ્રધાન શ્રી નરેન્દ્ર મોદીએ પણ વારંવાર રાષ્ટ્રના યુવાનોને રાષ્ટ્ર વિકાસ માટે પરિશ્રમ કરવા, સમયદાન કરવા આહવાન કરેલ છે. 21મી સદીમાં ભારતને વિશ્વ મંચ પર મજબૂત ભૂમિકા ભજવવા જો કોઈ સફળ બનાવી શકે એમ હોય તો તે તમે છો. દરેક પ્રયત્નમાં સફળતા મળે એ જરૂરી નથી. આ વાતને સુંદર રીતે રજૂ કરતા કવિ શ્રી હરિવંશ રાય બચ્ચને ખૂબ જ સુંદર પંક્તિઓ લખી છે, જે હું આપની સમક્ષ રજૂ કરું છું. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, लहर से डरकर नौका पार नहीं होती, नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर 100 बार फिसलती है, मन का विश्वास रगों में साहस करता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न अखरता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं. શિક્ષણ પ્રાપ્ત કરીને આપ જઈ રહ્યા છો ત્યારે રાષ્ટ્ર વિકાસમાં તમે શું યોગદાન આપી શકો તે હંમેશા યાદ રાખજો. આ મુકામ સુધી પહોંચાડવામાં ફાળો આપનાર ગુરુઓની શિક્ષાને યાદ કરી ગુરુઓનું સન્માન કરી તથા પરિશ્રમ અને ધૈર્ય થકી જીવનમાં એવા મુકામ હાંસલ કરજો કે જેથી તમને પોતાને, તમારા માતા પિતાને, તમારા ગુરુઓને અને દેશ અને સમાજને તમારા ઉપર ગૌરવ મહેસૂસ થાય. આપ સૌને આપના પ્રયત્નોમાં સુયોગ્ય પરિણામો મળે અને સંસ્થા ઉત્તરોત્તર પ્રગતિ કરી રહે એવી અઢળક શુભેચ્છાઓ સાથે મારા વક્તવ્યને વિરામ આપું છું. એ માત્ર ભારત માતા કી જય. જય જય ગરવી ગુજરાત. खूब खूब आभार साहेब. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती है. राज्य सरकारना कृषि, पशुपालन અને ગૌ સંવર્ધન વિભાગના કર્મઠ માનનીય મંત્રીશ્રી અને ધન્યધરા સાથે જોડાયેલા ખરા અર્થના ભૂમિપુત્ર શ્રી રાઘવજી પટેલ સાહેબે મીઠી મધજરતી માતૃભાષા ગુજરાતીમાં પોતાના હૃદયની ઉર્મિઓને ઉર્જાવાન શબ્દો થકી શુભેચ્છા સંદેશ રૂપે વ્યક્ત કરીને ઉપસ્થિત સર્વેનું અને ખાસ કરીને વિશ્વગુરુ બનવા તરફ અગ્રેસર એવા આર્યવર્ત ભારતના યુવા વર્ગને સંબોધિત કરીને તેઓને પ્રેરિત કર્યા, તેઓનો ઉત્સાહ વધાર્યો અને તેઓનું મનોબળ ચોક્કસ રીતે વધ્યું જ હશે. આપ સૌનો
अंतःकरणपूर्वक आभार। अब आज के इस 17वें दीक्षांत समारोह में हमारे साथ ऑनलाइन माध्यम से जुड़े हुए और जिनकी वरद उपस्थिति से हम सब गौरवान्वित महसूस करते हैं, ऐसे हमारे परम सम्माननीय राज्यपाल श्री एवं कृषि विश्वविद्यालय के कुलाधिपति श्री आचार्य देवव्रत जी को सादर विनती करता हूं कि वो अपने प्रेरणादायी अध्यक्षीय उद्बोधन से सबका उत्साहवर्धन करें और हमें मार्गदर्शित करें। बुलंद करताल ध्वनि से आचार्य देवव्रत जी का स्वागत करें। ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुख भाग भवेत्। असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्युर्मा अमृतम गमय। ओम शांति शांति शांति। नवसारी कृषि विश्वविद्यालय के 17वें दीक्षांत समारोह में उपस्थित गुजरात प्रदेश के माननीय कृषि एवं पशुपालन मंत्री आदरणीय श्री राघव जी भाई पटेल, आदरणीय आज के इस कार्यक्रम के मुख्य अतिथि श्री किरण एल पटेल जी, ज्वाइंट मैनेजिंग डायरेक्टर एसपी एग्रीकल्चर रिसर्च एवं डेवलपमेंट फाउंडेशन मुंबई, माननीय डॉक्टर जेड.बी. पटेल जी, कुलपति नवसारी कृषि विश्वविद्यालय, अन्य हमारी कृषि विश्वविद्यालयों के कुलपति महानुभाव, माननीय डॉक्टर एच.वी. पंड्या जी कुल सचिव, उपस्थित अन्य विश्वविद्यालय एवं प्रबंधन मंडल तथा अकादमिक परिषद के सदस्यगण, विभिन्न संकायों के अध्यक्षगण, और बहुत मुझे आज प्रसन्नता है कि अहमदाबाद जिले के 3 तालुकाओं से जुड़े हुए हमारे बीच में बहुत ही प्रतिष्ठित सम्मानित खेडूत बंधु और उनको एक दिन की कार्यशाला में प्रशिक्षण दे रहे श्री दीक्षित भाई पटेल जी, आप सभी का आज के इस दीक्षांत समारोह में जुड़ने पर मैं बहुत अभिनंदन और स्वागत करता हूं। भाइयों और बहनों, आज हम नवसारी कृषि विश्वविद्यालय के 17वें दीक्षांत समारोह को संपादित करने जा रहे हैं। आज के इस कार्यक्रम में हमारे अनेकों बेटे और बेटियों ने डिग्रियां, पदवियां प्राप्त की हैं। उन सबको मैं बहुत बहुत शुभकामनाएं और बधाई देता हूं। जिन छात्र छात्राओं ने स्वर्ण पदक प्राप्त किए हैं, उनको विशेष रूप से मैं बधाई देता हूं। इसी के साथ हमारे बीच में हमारे माननीय कृषि मंत्री महोदय ने, आज के मुख्य अतिथि माननीय श्री किरण एल पटेल जी ने, और हमारे विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर जेड.बी. पटेल महोदय ने बड़े विस्तार से सारगर्भित विचारों से सबको लाभान्वित किया है। माननीय कुलपति महोदय ने अपने विश्वविद्यालय में चल रही समस्त गतिविधियों की हिंदी भाषा में पहली बार मैंने उनको इतना शुद्ध और आत्मविश्वास के साथ राष्ट्रभाषा के लिए उन्होंने जो सम्मान का भाव रखा,
विशेष रूप से उनको मैं आज बधाई देता हूं। भाइयों और बहनों, हम युवा हैं, हमें अपने भारतीय भाषाओं पर गर्व होना चाहिए, हमें अपने वेशभूषा पे गर्व होना चाहिए, हमें अपने खान पान पे गर्व होना चाहिए, हमें अपनी संस्कृति, सभ्यता, परंपराओं का सम्मान करना चाहिए। आज जमाना बदल रहा है, आज देश बदल रहा है, आज इस बदलते भारत को आत्मनिर्भर हर क्षेत्र में हमने बनाना है, ऐसा माननीय प्रधानमंत्री जी का आह्वान है। तो आज आप सबों ने अपने अपने विचार, हमारी इस युवा पीढ़ी जो विद्वान स्नातक बन करके आज कार्य क्षेत्र में जाएंगे, जिन्होंने अपने मन में संकल्प संजोए थे और उनके लिए जिन्होंने घोर तपस्या करके आज डिग्रियां प्राप्त की हैं, इन सब को मैं पुनः बधाई देता हूं। सभी के अभिभावक गण को भी बधाई देता हूं। और जैसे मेरे पूर्ववर्ती सभी आदरणीय विद्वान वक्ताओं ने आपको प्रेरित किया है इस राष्ट्र को आत्मनिर्भर बनाने के लिए, भारत की कृषि उन्नत बने, लेकिन उसके साथ साथ समय की आवश्यकता और चुनौतियों को समझते हुए इसमें बहुत बड़े परिवर्तन की आवश्यकता है। भाइयों और बहनों, आज हमारे बीच में खेडूत भी जुड़े हुए हैं। आप सब विद्वान साइंटिस्ट, प्राध्यापक और हेड ऑफ द डिपार्टमेंट्स और कुलपति महोदय भी हैं, और वो छात्र छात्राएं भी हैं जो आज से कार्य क्षेत्र में उतरने वाले। मैं सबसे नम्रता पूर्वक कुछ चर्चाएं विशेष रूप से करना चाहूंगा। इस बात को मैं बार बार बोलता हूं और सारा देश भारत के कृषि वैज्ञानिकों का आभारी है, ऋणी है कि उन्होंने 60 के दशक में जब राष्ट्र अन्न के अभाव से जूझ रहा था, आप सबके प्रयास मेहनत से हरित क्रांति के माध्यम से राष्ट्र खाद्यान्न की दृष्टि से आत्मनिर्भर हुआ। वो परंपरा चलती रही। हम आपका अभिनंदन और स्वागत इसके लिए करते हैं, लेकिन आज लगातार इस धरती मां में इतना यूरिया, डीएपी, कीटनाशक का जो प्रयोग किया गया है, अब उसके दुष्परिणाम भी हम सब लोगों के सामने आ चुके हैं। मैं कल ही समाचार पत्र पढ़ रहा था और उसमें दुनिया के उच्च स्तर के वैज्ञानिकों ने लिखा है कि इस समय दुनिया ग्लोबल वार्मिंग की चुनौती से जूझ रही है। जो ग्लेशियर 2000 साल में बने थे, आज उन ग्लेशियरों का आधा हिस्सा कुल 25 साल में पिघल चुका है। और उनका कहना यह है कि यदि इस धरती पर मनुष्य प्रकृति से छेड़छाड़ यूं ही करता रहा तो आने वाले 50 साल में पीने का भी पानी नहीं मिलेगा, खेती करनी तो बहुत दूर की बात है। इतनी बड़ी चुनौती। और इस समय जो रासायनिक कृषि हम कर रहे हैं, इस पर्यावरण के बिगाड़ने में 1/4 हिस्सा दुनिया में की जाने वाली रासायनिक खेती का परिणाम है। आप सबसे मैं निवेदन कर रहा हूं कि आप 60 के दशक से पहले जब हम रासायनिक खेती नहीं करते थे, कोई कैंसर नाम की बीमारी को जानता था, कोई हार्ट अटैक को जानता था, कोई डायबिटीज को जानता था, कोई पैनक्रियाज खराब हो गए, किसी की किडनी खराब हो गई। आज
सारे दुनिया के अस्पताल भरे पड़े हैं बीमारों से, डॉक्टर भी बढ़ रहे हैं, हॉस्पिटल भी बढ़ रहे हैं, लेकिन बीमार उनसे कई गुना ज्यादा बढ़ रहे हैं। इसके पीछे कारण तो होगा, बिना कारण के तो कार्य नहीं होता दुनिया में। कोई आदमी यूं कहे कि जी बारिश, बादल बिल्कुल नहीं थे, वर्षा बहुत हुई, कैसे कोई मानेगा? कोई व्यक्ति ये कहे धुआं बहुत हो रहा था लेकिन आग बिल्कुल नहीं थी, ऐसा नहीं होता। धुआं वही होगा जहां अग्नि होगी, वर्षा वही होगी जहां बादल होगा। तो ये बीमारियां इतनी किसी कारण से तो आ रही हैं, बिना कारण के कैसे कार्य हो रहा? और इसका स्पष्ट कारण है कि आज रासायनिक खेती का इतना अंधाधुंध प्रयोग धरती पे हो रहा है, कीटनाशकों का यूरिया, डीएपी, जहर इतना डाला जा रहा है कि उसका जो उत्पादन है, गेहूं है, चावल है, सब्जियां हैं, भाजी है, फल है, दूध है, पानी है, सबको जहरीला हमने बना दिया। हम जा कहां रहे? और केवल ये जहरीला नहीं बना, आप सब वैज्ञानिक मेरे बीच में बैठे और खेडूत भी मेरे बीच में बैठे। आप सबसे मैं कहना चाहता हूं और विचार कीजिए, जब हमारे बड़े बुजुर्गों ने 60 के दशक के बाद इस रासायनिक खेती को शुरू किया था, तो हम 1 एकड़ में 10, 15, 20 किलो यूरिया, डीएपी डालते थे और उत्पादन बहुत होता था, उत्पादन खूब होता था। और यूरिया, डीएपी कुल 10-20 किलोग्राम डालते थे 1 एकड़ में। और आज क्या हो रहा है? आज खेडूत मेरे सामने बैठे होंगे, 1 एकड़ आलू पैदा करने के लिए हमारे किसान 10-10 बैग यूरिया, डीएपी के 1 एकड़ में डाल रहे हैं आलू पैदा करने के लिए। और उसके ऊपर कितने कीटनाशकों का स्प्रे होता है। आप सबसे मैं नम्रता पूर्वक आग्रह करता हूं, 1 एकड़ के आलू के खेत में जब 10-10 बैग यूरिया, डीएपी पड़ेगा और 4-4 उनके ऊपर जहर के स्प्रे होंगे, उस आलू को जो खाएगा वो कैंसर हुए बिना बच सकता है क्या? उसको बीमारी से कोई बचा सकता है क्या? दुनिया की ताकत, ये संभव ही नहीं है। और ये सब कुछ हो रहा है। आज किसान की होड़ लगी हुई है, वो 2 थैले डालता है, दूसरा 3 डालता है, वो 3 डालता तो 4 डालता है। ऐसा परिणाम क्यों हुआ? क्योंकि हमारी धरती दिन प्रतिदिन अपना ऑर्गेनिक कार्बन खो रही है, उसकी फर्टिलिटी घट रही है, उसकी उपजाऊ क्षमता समाप्त हो रही है। और उसका बहुत बड़ा कारण यह है कि हम इतना यूरिया, डीएपी, कीटनाशक डाल दिया कि जो मित्र जीव थे, जो धरती का ऑर्गेनिक कार्बन बढ़ाते थे, जो धरती की फर्टिलिटी को बढ़ाने का काम करते थे, उन सारे मित्र जीवों को हमने यूरिया, डीएपी, कीटनाशक डाल करके मार दिया। मैं बार बार आप लोगों के बीच में बोलता हूं, किसान का सबसे बड़ा मित्र जो है वो सूक्ष्म जीवाणु है, वो हलसिया है, अर्थवर्म है, ये किसान के मित्र हैं। और ये सारे यूरिया, डीएपी से बचते हैं, मरते हैं। आपसे मैं पुनः एक निवेदन करता हूं, आप अपने खेत से एक हलसिया लेकर के आओ और अपने सामने रखी टेबल पर उसको रखिए और उस हलसिया के ऊपर यूरिया, डीएपी डालिए। वो जिएगा या मरेगा? वो तत्काल मर जाएगा। और सूक्ष्म जीवाणु तो उससे भी बहुत कमजोर है, वो तो आपसे भी नहीं दिखाई देते। तो इनमें यूरिया, डीएपी मरे, ये यूरिया, डीएपी से मरेंगे या जिएंगे? आप स्वयं विचार करें। अब धरती का जो ऑर्गेनिक कार्बन है उसको बढ़ाने का काम यही तो सूक्ष्म जीवाणु
यही तो हलसिया करता है, अवशेष करते हैं। लेकिन इन सब चीजों का हम सब ने चक्र बिगाड़ दिया और परिणाम क्या हुआ है कि आज का किसान दिन पर दिन कर्जे के बोझ से दब रहा है। क्यों? उसकी लागत खेती में बढ़ती जा रही है, आमदनी उसकी कम होती जा रही है। जिसकी आमदनी कम होगी, लागत ज्यादा बढ़ेगी, कब तक वो सरवाइव करेगा, कब तक इस परिस्थिति का मुकाबला करेगा? आज इसका विकल्प हमने ढूंढना ही पड़ेगा। आप सब कृषि वैज्ञानिक बंधुओं ने 16 दिसंबर को आनंद के कार्यक्रम में भारत के यशस्वी प्रधानमंत्री जी के उद्बोधन को सुना था और उन्होंने बड़े दुख भरे शब्दों में अपनी बात कहते एक बात कही थी, अरे बंधुओं, जब ये धरती ही जवाब दे देगी तब क्या करोगे? जब धरती में पीने के लिए पानी ही नहीं बचेगा तब क्या करेंगे? और इन परिस्थितियों की ओर हम जा रहे हैं। मैं हरियाणा प्रदेश और पंजाब में जाता हूं, वहां प्रति वर्ष 4 फीट वाटर लेवल डाउन जा रहा है, प्रति वर्ष।